ओके तव्हां अॼु जो जेको लेक्चर आहे उहो आहे हिन यूएसबी खे बूटेबल करण जो। ठीकु आहे। यूएसबी बूटेबल करण लाइ पाण खे हिकिड़ो सॉफ्टवेयर जी ज़रूरत पवंदी। नॉर्मली पहिरियां असां जेके यूएसबी खे बूटेबल कंदा हुआसीं उहो कमांड लाइन जे थ्रू बि कंदा हुआसीं, पार्टीशन ठाहे हुनखे बूटेबल करे छॾींदा हुआसीं। पर उहो प्रोसेस थोरो लेंदी हो, उन जे लाइ स्किल्स खपनि पयूं। पर अॼुकल्ह सॉफ्टवेयर अचनि था जेके तव्हांजे यूएसबी खे बूटेबल करे सघनि था। ठीकु आहे। हाणे हिकिड़ो त पाण खे जेको सॉफ्टवेयर खपे उहो इन लाइ खपे त हिन यूएसबी खे आम यूएसबी मां बूटेबल यूएसबी करे। ठीकु आहे। ताकी जीअं हिनखे लैपटॉप जे अंदरि विझूं त हिन मां जेका विंडोज़ आहे उहा एक्सेस थी सघे, पहिरियों। सेकेंड, असां जेके ऑपरेटिंग सिस्टम पढ़ियासीं उहे ऑपरेटिंग सिस्टम हिन में विझणु लाज़िम आहे। ठीकु आहे। हाणे ऑपरेटिंग सिस्टम विझण लाइ असांखे उन्हनि ऑपरेटिंग सिस्टम जो सॉफ्टवेयर खपे। सॉफ्टवेयर तव्हां डाउनलोड करे सघो था ऑनलाइन। ठीकु आहे। पर छाकाणि जो जेको विंडोज़ जो ऑपरेटिंग सिस्टम आहे उहो आहे तव्हांजो फ्री कोन्हे को। ठीकु आहे। पेड वर्जन आहे हुनजो, त तव्हां ऑनलाइन उनखे ओरिजिनल वर्जन खे डाउनलोड नथा करे सघो। तव्हां जेको डाउनलोड कंदो उहो कहिड़ो कंदो, पायरेटेड वर्जन कंदो। ऐं पायरेटेड वर्जन लाइ जेके वेबसाइट्स हूंदियूं आहिनि उहे टोरेंट वेबसाइट्स हूंदियूं आहिनि जिन तां उहो तव्हां सॉफ्टवेयर खणी सघो था। बाक़ी जेके ऑपरेटिंग सिस्टम्स आहिनि जीअं तव्हांजो लिनक्स आहे, यूनिक्स आहे, उबंटू आहे, फेडोरा आहे, सेंटोस आहे, रेडिट आहे। ठीकु आहे। इहे फ्री सॉफ्टवेयर आहिनि, ओपन सोर्स आहे। उन्हनि जी आईएसओ इमेज फाइल जेको सॉफ्टवेयर सघाईंदो आहे ऑपरेटिंग सिस्टम जो उहो खणी सघो था। ठीकु आहे। पहिरियों कमु छा करिणो आहे पाण खे उहो सॉफ्टवेयर खणणो आहे जेको हिनखे बूटेबल करे सघे। उन सॉफ्टवेयर जो नालो आहे रूफस। ॿिया बि डिफरेंट सॉफ्टवेयर्स अवेलेबल आहिनि, पर रूफस जेको सॉफ्टवेयर आहे उहो ॾाढो बहितरीनु आहे मुंहिंजे हिसाब सां। मां हिनखे यूज़ कयो। पहिरियां रूफस ईंदो हुयो, उन में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तव्हां करे सघंदा आहियो लिनक्स ई बूटेबल ठाहे सघंदा आहियो। पर हाणे जेको सॉफ्टवेयर जे अंदरि उन अपग्रेड कयो आहे त विंडोज़ जो जेको आईएसओ इमेज आहे उहो बि तव्हां बूटेबल करे सघो। ठीकु आहे। क्लियर। ओके सो सभ खां पहिरियां गूगल ते वञी करे RUFUS रूफस डाउनलोड, ऐं ही तव्हां रूफस डॉट IE वारी फोल्डर मां रूफस खे खणी वठो। अहिड़ो हिन जो कुझु एनवायरमेंट हूंदो तव्हांजो, ऐं हिनखे डाउनलोड करण लाइ हिते डिफरेंट वर्जन्स पिया आहिनि। मां चवां थो डायरेक्टली 3.17 जेको लेटेस्ट वर्जन आहे उनखे डाउनलोड कर। एड ख़्यालु कजो हिनखे कतनि बि ओपन न कजो। जॾहिं तव्हांखे एड्स पॉपअप थियनि त देयर आर चांसिस कि तव्हांखे केरु न केरु वायरस सां हैक करे वठे। ठीकु आहे। त हिते जेकर मां ओपन करे छॾियां त मां हिन जी मार्केटिंग वारे पेज ते हलियो वञा ऐं मुंहिंजो डाउनलोड ई न थियां सिस्टम। So let's close it. ठीकु आहे। हिनखे क्लोज कयूं था and then once again डाउनलोड प्रूफ। डाउनलोड पंहिंजो थी वियो हिन जॻह ते। ठीकु आहे। जीअं डाउनलोड थी वेंदो हिते पाण खे नज़र अची वेंदो। सो देयर इट इज़। पाण हिनखे कंदासीं ओपन। असांखां परमिशन थो घुरे पियो त रोफस खे हलायां न हलायां। विंडोज़ जी पंहिंजी सिक्योरिटी आहे। हीअ आहे रोफस जो इन्वायरमेंट। ठीकु आहे। हाणे हितां खां पाण खे हिनखे ॾियणी पवंदी ड्राइव, जंहिं ड्राइव में ही विंडोज़ करे। ठीकु आहे। ही मूं वटि फ्लैश पियल आहे, इहा मां पोर्ट में इंसर्ट करे छॾींदुसि। कंहिं बि पोर्ट में करे छॾियो। ही मूं इंसर्ट करी। इंसर्ट करण खां पोइ हिन रूफस खे मां ॿीहर थो हलायां ताकी डिटेक्ट करे सघे ऑटो इन ड्राइव खे। लेट्स गो टू डाउनलोड्स। डाउनलोड्स में अची तव्हां अचो डेट मॉडिफाइड ते, ही रहियो रूफस। ॿीहर डबल क्लिक कयो। यस हलायांसि। अच्छा yes now see अची वई। चए थो तव्हांजो यूएसबी ड्राइव जो नालो आहे विन10। ठीकु आहे। तव्हां वटि हिते यूएसबी जो नालो कुझु बि अची सघे थो, अबरार यूएसबी या। ठीकु आहे। ऐं यूएसबी जो नालो बि तव्हां चेंज करे सघो था। मां हिनखे थोरो बंदि थो कयां, यूएसबी जो नालो थो चेंज करे वठां।
यूएसबी जो नालो चेंज करण लाइ मां अचां थो दिस पीसी में, हिते ईंदुसि, हितां राइट क्लिक कंदुसि, इन खे कंदुसि रीनेम ऐं माय यूएसबी नालो चेंज। हाणे अचूं था ॿीहर छाते रूफस ते, डाउनलोड्स रूफस यस सी, ठीकु आहे। हाणे नेक्स्ट स्टेप छा आहे, ISO इमेज असांखे डाउनलोड करणो आहे किथां, या टोरेंट तां या कंहिं ॿी वेबसाइट तां, ठीकु आहे। उन लाइ तव्हां छा कंदव, तव्हां हिते वेंदव वापसि google.com, ठीकु आहे। तव्हांखे मूं ॾसियो त विंडोज़ जो जेको ऑपरेटिंग सिस्टम आहे उहो पायरेटेड मिलंदो, हेक्ड मिलंदो। पाण उनखे छो आख़िर डाउनलोड कयूं, फ़ाइदेमंद न आहे, पर मूं वटि डाउनलोड ऑलरेडी अवेलेबल आहे। मां वॾा जतन करे हिकिड़ी फाइल जेका आहे न उहो पाण वटि रखी हुई। हाणे पाण छा था करियूं, मां तव्हांखे ॾसियां थो त फेडोरा या लिनक्स जेको आहे न उहो तव्हां किथां खां डाउनलोड करे सघो था, ठीकु आहे। फेडोरा खे डाउनलोड करण लाइ तव्हां लिखंदव fedora.iso, ठीकु आहे। ऐं हीअ तव्हां वटि लिंक अची वेंदी गेट फेडोरा ऑर्गेनाइज़ेशन, इन ते कंदा क्लिक। इन ते क्लिक करण खां पोइ तव्हां ईंदा डाउनलोड में, जेको लेटेस्ट वर्जन आहे न उहो कहिड़ो आहे, फेडोरा 35 64 बिट वर्जन, ठीकु आहे। पुठियां दफ़े जेके पहिरियां कंप्यूटर्स हूंदा उहे 32 बिट हूंदा, उन्हनि जी बस जी कैपेसिटी जेका उहा घटि हूंदी हुई, जेका इंफॉर्मेशन ट्रांसफर जंहिंजे थ्रू थींदी आहे विद इन डिवाइसिस, ठीकु आहे। हिन जो जेको आर्किटेक्चर आहे दैट इज़ 64 बिट जो आर्किटेक्चर आहे, तंहिंजे करे ही वारी फाइल असां इंस्टॉल करे सघूं था। शुरू वारे दौर में माण्हू अवॉइड कंदा हुआ 64 ते वञण खां, छो, छाजे कारण 64 जे लाइ जेके ॿिया ऑपरेटिंग ॿिया जेके सॉफ्टवेयर्स आहिनि, एप्लीकेशन सॉफ्टवेयर, उहे अञा ताईं तयारु कोन हुया। माण्हू तक़रीबन सभु 32 यूज़ कंदा हुया, तंहिंजे करे डेवलपर छा कंदा हुआ, 32 बिट जा सॉफ्टवेयर वठाईंदा हुया। हाणे अॼुकल्ह सभु डेवलपर अची विया आहिनि 64 बिट ते, ठीकु आहे। तंहिंजे करे असां बि प्रिफर छा कंदासीं पंहिंजे पीसी में 64 बिट, ठीकु आहे। जीअं आउं हिन ते डाउनलोड ते क्लिक कंदुसि त तव्हांखे ख़बर पवंदी त ISO इन जी एक्सटेंशन हूंदी C.ISO। जीअं तव्हांखे मूं ॾसियो वर्ड जी डॉक्यूमेंट फाइल जो नालो छा हूंदो आहे, docx, एक्सेल जी XLS, ठीकु आहे। ईअं टेक्स्ट जी .txt, इमेज जी .jpg JPEG, वीडियो जी .vlc, अहिड़े ई नमूने सां जेका ISO फाइल हूंदी आहे या ऑपरेटिंग सिस्टम फाइल हूंदी आहे, उनजो जेको आहे छा हूंदो आहे, एक्सटेंशन .ISO, ठीकु आहे। मां हिन खे बंदि थो करे छॾियां, ठीकु आहे। फ़िलहाल आउं हिन खे डाउनलोड कोन थो करियां, छाजे करे 2-3 कलाक लॻी वेंदा। मूं वटि पहिरियां जेका शइ डाउनलोड थियल आहे पाण उहा सिलेक्ट कंदासीं, ठीकु आहे। मां ईंदुमि हिन जॻह ते, हिते अची करे कंदुमि क्लिक सिलेक्ट ते। जीअं आउं सिलेक्ट ते कंदुसि त हिकिड़ी नई विंडो मूं वटि ओपन थी वई। इन नई विंडो मां ब्राउज़ कंदुसि त मूं वटि विंडोज़ काथे पई आहे, ISO वर्जन। मां हितां खां सर्च करे सघां थो या हिते लिखी सघां थो जेकॾहिं मूंखे हुनजो नालो ख़बर आहे त। मां लिखां थो WIN, पर को बि मूंखे ISO फाइल नज़र कोन आई। लेट्स सी, मां हिन खे थोरो हेठि वञी करे ॾिसां त सी पयो मूं वटि विंडो 10 प्रो, ठीकु आहे। छा लिखियल आहे, प्री एक्टिवेटेड, पायरेटेड वर्जन आहे मूं वटि, ठीकु आहे। ऐं हिन ते क्लिक थो कयां ऐं हिन खे कयां थो ओपन। हिन चेक कयो त वाक़ई ISO वर्जन आहे या कोन्हे को, ISO वर्जन आहे। ऐं हीअ मूंखे चए थो पार्टीशन स्कीम कहिड़ी हुअणु खपे, GPT। नेवर एवर चूज़ GPT, तव्हां छा चूज़ कंदव, MBR, ठीकु। बायोस टारगेट सिस्टम कहिड़ो आहे, बायोस, हिनखे इहो ई रखणु ॾियो। ऐं हितां खां इहो सही आहे, हितां खां वॉल्यूम जो नालो, हाणे ॾिस मां वॉल्यूम जो नालो छा रखियो हुयो, मां USB। हीअ चए थो त हिन खे इंस्टॉल करण खां पोइ मां नालो छा करंदुसि, हीअ वारो नालो करे छॾींदुसि। मां चवां थो इहो नालो न कर, नालो करीसि विंडोज़ 10, ठीकु आहे। हिन खे कंदुमि स्टार्ट। प्रीकशन छा आहे त जेकॾहिं USB में मुंहिंजी का बि डेटा पहिरियां पई हूंदी उहा सॼी रिमूव, जेका बि पई हुजे उहा रिमूव थी वेंदी, ठीकु आहे। उन USB में हिकु दफ़ो इहा USB बूटेबल थी वई, उन खां पोइ तव्हां डेटा हुन में रखी सघो था, को मसइलो कोन्हे को।
पर ऑलरेडी डेटा पई आहे ऐं पोइ यूएसबी खे तव्हां बूटेबल था कयो त गायब, डेटा ख़तम। ठीकु आहे, हिनखे मां ओके थो कयां, थोरो वेट, जेसि ताईं वेट थिए तेसि ताईं रिकॉर्डिंग खे कयां थो ओके। त हाणे पंहिंजी जेका डिवाइस आहे उहा बूटेबल थी चुकी आहे। पाण हिनखे क्लोज़ कंदासीं ऐं हाणे इहा यूएसबी ड्राइव पाण विंडोज़ इंस्टॉलेशन जे लाइ इस्तेमालु करे सघूं था।